न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद ऐं। अज्ज जि'यां कि तुस सब जानदे ओ कि अज्ज कारगिल विजय दिवस ऐ ते अज्ज देश मनावा दा, अपने शहीदां गी याद करा दा, जिन्ने शहीदां ने अपनी शहादत देइयै देश दी रक्षा कीती। उन्हां सब देश भक्तें गी अज्ज याद करा दे न लोक, बच्चे, स्कूली बच्चे तुस दिक्खी सकदे ओ। ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े एक्स सर्विसमैन ने, वीर नारी ने और सेना दे जवान, उन्हां पासेआ अज्ज एह् स्तंभ है जम्मू च बलिदान स्तंभ, उत्थे कट्ठे होइयै इन्हां गी जो है ट्रिब्यूट दित्ती गेदी ऐ। साढ़े कन्नै कुछ लोक ने, तुस कि'यां याद करदे उन्हां शहीदां गी जिन्हां ने अपना सैक्रीफाइस देइयै देश दी रक्षा कीती? हाँ, नमस्कार, मैं पूजा मल्होत्रा हूँ। मैं रोटरी स्टार्स की प्रेसिडेंट हूँ और असें की हर साल इत्थे अस आने आं, इत्थे अपना सॉलिडैरिटी शो करने आस्तै। इस दिन साढ़े जेह्ड़े शहीद करगिल च शहीद होए हे, इस अज्ज दे दिन असें करगिल विजय फतेह कीता हा ते एह् बड़ी धूमधाम कन्नै मनाया जंदा ऐ। पर इसदे दो पैह्लू न। इक ते एह् ऐ कि अज्ज असें विजय प्राप्त कीती, पाकिस्तान दे इरादे गी मलियामेट करी ओड़ेआ। दूजा ऐ कि इस विजय आस्तै असें बड़ियां शहादतां दित्तियां ते उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित करने आस्तै अज्ज सारे अस इत्थै किट्ठे होए आं। ते सारे गै एनजीओज आंदे न और आर्मी वाले बी आंदे न। ते अज्ज दी जेह्ड़ी जनरेशन ऐ, अस उ'नेंगी एह् मैसेज देना चाह्न्ने आं कि जेह्ड़े अज्जकल दे, रादर सारे आखा दे कि तुसी अज्ज दी युवाओं गी केह् संदेहा देना चांह्दे ओ, पर में आखनी आं कि अज्ज असें जेह्ड़ा संदेशा ऐ, एह् पेरेंट्स गी देना ऐ, माता पिताएं गी देना ऐ कि हर माता पिता एह् सोचदा ऐ साढ़ा बच्चा डाक्टर बनै, साढ़ा बच्चा इंजीनियर बनै, साढ़ा बच्चा एमबीए करै, साढ़ा बच्चा अमरीका जाए, साढ़ा बच्चा जर्मनी जाए, कनाडा जाए, पढ़ाइयां करियै आए, कॉरपोरेट वर्ल्ड च जाए। लेकिन साढ़े एह् शैह्री जेह्ड़े पेरेंट्स न, इं'दे बिच एह् कल्चर मुक्का दा कि बच्चे दे अंदर, उं'दे दिलै च देश भक्ति दी भावना जगाना। ते एह् साढ़ा बड़ा बड्डा हून कर्तव्य बनी गेआ ऐ, क्योंकि पैह्ले होंदा हा कि प्रेफरेंस होंदी ही कि मैं फौजी बनना जी, मैं फौजी बनना, बड़ा जज्बा होंदा ही। ते हून एह् चीज असें बच्चें गी नेईं लभदी। मैं इक एजुकेशनिस्ट बी ऐं, मेरा इक स्कूल बी है, और मैं जद बी बच्चें गी पुच्छनी आं ना, कोई बच्चा नेईं आखदा कि मैं फौजी बनना। तो एह् साढ़ा इक बड़ा संदेश ऐ पूरी कौम आस्तै, पूरी नेशन आस्तै, पूरे हिंदुस्तान आस्तै कि हर घर चों सारे आखदे कि इक भगत सिंह पैदा होना चाहिदा ऐ, लेकिन अपने घरों कोई भगत सिंह अग्गें देश आस्तै नेईं कुर्बान करने आस्तै त्यार ऐ। ते एह् इक असेंगी चाहिदा कि असें हून अग्गें जाइयै इक प्रण लैना चाहिदा। जि'यां पैह्ले आखदे हे कि भाई साढ़े घर जिसलै बच्चा होग ते असें पैह्ले सिख पंथ च पाना ऐ, उ'नेंगी सरदार बनाना ऐ, उ'नेंगी अमृत चखाना ऐ। अब मेरा एह् संदेश ऐ कौम कन्नै कि एह् बी हून होना चाहिदा ऐ कि जिसलै तुं'दे घर बच्चे पैदा होन, तुस इक प्रण लो कि साढ़ा इक बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् फौज च जाएगा ते देश आस्तै अपना योगदान देग। और एह् होना चाहिदा कि नेशन फर्स्ट। और सब तो बड्डी गल्ल एह् ऐ कि साढ़े जेह्ड़े जवान न ना, ओह् सारे ग्राएं च आंदे न, हैं, ते ओह् उं'दी माताएं गी अजें इन्नी अवेयरनेस नेईं होंदी, फिर बी उं'दे अंदर इन्ना जज्बा ऐ कि ओह् अपने बच्चे गी देश आस्तै अग्गें इक थाली च परोइयै दिंदे कि जाओ जी, अपने देश गी फतेह करियै, अपने देश गी संभालियै रक्खो। ते एह् आखदे कि शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पे मिटने वालों का यही नामो निशान होगा। लेकिन मैं कहती हूँ कि यही नामो निशान नहीं है, अगर हम हर घर में एक फौजी पैदा करेंगे तो हमारा देश जो है मजबूत, सशक्त और बलवान होगा। तुस केह् आखना चाहगे, क्योंकि जि'यां इन्होंने गलाया कि देश च इक जज्बा पैदा होना चाहिदा ऐ ते हर मां प्यो अपने बच्चें गी एह् शिक्षा देन कि देश दी रक्षा करनी। ये बहुत जरूरी है। अच्छा, ये बड़ा जरूरी है कि सानू मोटिवेशन देनी चाहिदी। मैं भारत विकास परिषद दी प्रेसिडेंट भी हाँ ते मैं इनर व्हील दी जनरल सैक्रेटरी भी हाँ। ते असी स्कूलां विच जाके एजुकेशन दिन्ने आं कि तुसी अच्छे संस्कार, क्योंकि संस्कार दी बड़ी कमी है। संस्कार दे नाल नाल असी ये भी मोटिवेट करांगे कि अपने बच्चेआं नूं, छोटे बच्चेआं नूं ही संस्कार पाओ कि तुसी आर्मी विच जाओ, क्योंकि जिसले असी अपने घर बच्चेआं नूं बड़े संजो के रखांगे ते आर्मी विच कौन जाएगा? ग्रां दे लोक आंदे न, इन्ने जज्बे नाल आंदे न। मैं कहनी आं शैह्र दे लोकां नूं भी अग्गे आना चाहिदा है। ते बिल्कुल एह् जज्बा खत्म होंदा जाए करदा ऐ, जिस तरह पूजा मैम ने बी बोलेआ ऐ। पर मैं चाह्न्नी आं कि हर घर विच इक आर्मी पर्सन होना चाहिदा ऐ, क्योंकि असी अगर सुरक्षित हां ते आर्मी दी वजह नाल हां। असी अपने घर विच इंजॉय करे करदे आं, अपनी इक इक एक्टिविटी असी इंजॉय करदे आं, फैमिली टाइम इंजॉय करदे आं। पर मैं चाह्न्नी आं कि हर इक फैमिली विच इक नारा देना चाहिदा, एटलीस्ट जम्मू विच। मैं एज ए प्रेसिडेंट भारत विकास परिषद, मैं इक नारा दियांगी कि हर घर विच इक आर्मी पर्सन जरूर होना चाहिदा। मैं इनर व्हील दी भी हां। Thank U. तुस केह् आखना चाहगे? बस मैं यही कहती हूँ, जो बच्चे हैं ये आजकल नशाबंदी की तरफ चले गए हैं, तो पूजा मैडम, तुं'दे कन्नै अस गल्ल करगे कि जि'यां कि मैडम ने आखेआ हून, हाले मसां कि हून सरकार ने इक स्कीम बी शुरू कीती दी ऐ अग्निवीर, जेह्दे ताईं बच्चेआं गी इक मौका दित्ता जा दा ऐ। ते हालांकि ओह्दे च बड़ा जोश दिक्खेआ, तुहां लगदा ऐ कि एह् बी किते कुते इक जोश पैदा करदा? ये जो अग्निवीर ये योजना है ना, ये बड़ी के वधिया योजना है। इसदे विच ओह् बच्चे गी जिन्हें ओह्दे च एडमिशन मिलदी ऐ, उ'नेंगी हर तरीके कन्नै ट्रेनिंग दित्ती जंदी ऐ। ते जिसले ओह् कुसै बी जगह च अपने आप गी अप्लाई करदे न, चाहे ओह् फौज च जान, चाहे किसे बी डिपार्टमेंट च जान, देश दी तरक्की आस्तै, ते उ'नेंगी इक जेह्ड़ा ओह् सर्टिफिकेट जां जेह्ड़ी उ'नेंगी उत्थूं डिग्री मिलदी ना, ओह् उं'दी इक पहचान ऐ कि एह् इक स्ट्रांग, एजुकेटेड और चरित्रवान बच्चा है कि उसी किसे होर सर्टिफिकेट दी या कहंदे जी जाओ जी इत्थों करैक्टर सर्टिफिकेट लेइयै आओ जी, एह् करो जी, तुसें तां नौकरी मिलग। एह् जेह्ड़ी स्कीम ऐ, एह् साढ़े हर बच्चे वास्तै बड़ी बेनिफिशियल ऐ और हर कुसै गी इस स्कीम विच जाना चाहिदा एडमिशन लेइयै ते अपने लगदा ऐ इस स्कीम कन्नै बदलाव आग, जि'यां तुस आखेआ कि हर घर च जो है इक भगत सिंह पैदा होना चाहिदा? इस स्कीम च एह् बदलाव आग कि जेह्ड़े बच्चे न, उ'नेंगी ज्यादा स्ट्रगल करने दी जरूरत नहीं है। उ'नेंगी बचपन तो ही जिस उम्र च उ'नें एडमिशन लित्ती जाग ना, उस उम्र तो ही उ'नेंगी इक स्ट्रांग, सशक्त, इक शैहरदार सिटीजन बनाया जाग, जिस दे कन्नै कि उसदे विच एह् सारा पॉजिटिव थिंकिंग कन्नै जिसलै नेशन पॉजिटिव होग, यूथ पॉजिटिव होग, यूथ हेल्दी और स्ट्रांग होग, ते नेशन अपने आप के स्ट्रांग होग। जि'यां कि तुस सुनी सकदे ओ, दिक्खी सकदे ओ कि इं'दा गलाना ऐ कि हालांकि एह् जज्बा पैदा करने दी बड़ी गै लोड़ ऐ कि हर घर च मां प्यो एह् शिक्षा देन बच्चें गी कि अस देश दी रक्षा करनी ऐ, अस फौजी बनना ऐ। ठीक ऐ, तुस डाक्टर बनो, तुस इंजीनियर बनो, लेकिन फौजी बनने दा बी जज्बा अपने अंदर रक्खना पौना ऐ। फिलहाल अज्ज दी इस डोगरी रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन आशु कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अस पुज्जे दे आं अरनिया ते अरनिया ते अज्ज जेह्ड़ा ऐ सोशल फारेस्ट्री डिपार्टमेंट दी तरफों जेह्ड़ी ऐ प्लांटेशन ड्राइव जेह्ड़ी ऐ ओह् चलाई गेदी ऐ और अरनिया पार्क बी जेह्ड़ी ऐ ओह् जेह्ड़े इत्थै पेड़ पौधे जेह्ड़े न ओह् लाए गे न। इस उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै म्युनिसिपल कमेटी अरनिया दे जेह्ड़े चेयरमैन न उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। केह् प्रोग्राम ही अज्ज एह् पूरा? जी सर, केह् नाम? मैं रमेश सैनी, म्युनिसिपल कमेटी अरनिया से चेयरमैन। पहले तो मैं आप सभी का हार्दिक स्वागत करता हूं, जिन्होंने हमारी ये कवरेज ली जहां पर आके। आज करगिल दिवस है। आज हमारे जो करगिल में जो शहीद हुए थे जवान, उनको हम सच्ची श्रद्धांजलि देते हैं जहां से प्लांट लगाकर। और जहां हमारे सोशल फॉरेस्ट डिपार्टमेंट के जो फॉरेस्ट अफसर भी हैं, गार्ड भी हैं, हमारे म्युनिसिपैलिटी के वाइस चेयरमैन हैं, म्युनिसिपैलिटी के काउंसलर हैं, म्युनिसिपैलिटी का स्टाफ है और लोकल सभी ने मिलके, शहरियों ने मिलके जहाँ पे पार्क में एक प्लांटेशन ड्राइव चलाई है। तो मैं सभी को ये संदेश देना चाहता हूँ, हर व्यक्ति, हर एक घर का एक व्यक्ति प्लांटेशन ड्राइव जरूर करें, एक प्लांट जरूर लगाएं। तो ये प्लांट लगेंगे तो वातावरण अच्छा होगा, पर्यावरण अच्छा होगा, तो हम कई बीमारियों से निजात मिलेगी। आज इसी सिलसिले में हम जहाँ पर एकत्रित हुए हैं। अगर गल्ल कीती जाए, किन्ने दे करीब जेह्ड़े अज्ज तुसीं पेड़ पौधे जेह्ड़े इस पार्क च लगाए न? हमने कम से कम 200 प्लांट्स लगाए हैं अभी, एक हफ्ते के बीच हमने लगाने हैं। जहां पर अभी तो हमने 50 प्लांट्स जहां पर अभी पार्क में हमने लगाए हैं। तो जरूरत होगी या मंदिरों में या कहीं भी, कोई भी समाज में किसी भी जरूरत होगी, कोई भी डिपार्टमेंट या किसी भी कोई अप्रोच करेगा, वहां पे हम प्लांट देंगे और प्लांट लगाएंगे। जी, एह् अरनिया म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन रमेश सैनी होर, इंदा साफ गै आखना है कि लगभग 200 दे करीब जेह्ड़े पेड़ पौधे न अज्ज इस इलाके बिच जेह्ड़े ओह् लाए गेदे न। सोशल फारेस्ट्री डिपार्टमेंट दी तरफों एह् जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़ा पूरा ऑर्गेनाइज कीते गेदा ही। अज्ज करगिल दिवस बी ऐ ते एह् बी आखना ऐ कि उं'दी याद, शहीदां दी याद बिच बी एह् जेह्ड़े इस उप्पर गल्लबात करने साढ़े कन्नै वाइस चेयरमैन न म्युनिसिपल कमेटी अरनिया दे, उं'दे कन्नै बी गल्लबात करने आं। सर, केह् आखना चाहोगे आप? सर, पैह्ले ते जनाब दा बहुत बहुत शुक्रिया जेह्ड़े आए जनाब इत्थै। दूसरा एह् कि करगिल बिच जेह्ड़े जवान शहीद होए दे न, उं'दी शहीदी दिवस दी याद बिच अज्ज अरनिया म्युनिसिपल कमेटी दे पार्क बिच इक, मतलब, उं'दी यादाश्त दे बिच पेड़ पौधे लगाए जा रहे न। मतलब, पेड़ पौधे लगाने दा मतलब एह् ऐ कि लोकें गी ताजी हवा मिले और हरियाली रवे पार्क दे बिच और बच्चे आनियै इत्थै खेलन। ग्रां दे सारे लोक जेह्ड़े न, मतलब, शामी मौके जि'यां सिटी बिच जाइयै जंदे, पार्कें बिच बैठदे न, अस बी चाह्न्ने कि इस्सै चाल्ली साढ़े ग्रां बिच बी, मतलब, इक हरियाली दा वातावरण होए, जित्थै कि, मतलब, सीनियर सिटीजन, छोटे बच्चे, माता भैनां सारियां शामी बेल्लै आनियै जां सवेरे शामी आनियै सैर करन और, मतलब, इत्थै बैठन और सुख दा आनंद अनुभव अगर करन। दिक्खा जाए ते लोक जेह्ड़े न, भारी तादाद बिच जेह्ड़े पेड़ पौधे जेह्ड़े न, ओह् कटाव करे करदे न, जेह्दा भारी नुकसान दिक्खने गी बी लब्भा करदा ऐ। जी। ते तुसी लोकां गी केह् मैसेज देना चाहोगे? सर, असें ते इ'यो आखना ऐ कि, मतलब, जेह्ड़े पेड़ पौधे न, इ'नेंगी घट्ट कोला घट्ट कटाया जाए और अगर इक पेड़ कटांदे ऐ गौरमेंट, तो ओह्दी जगह 10 पेड़ लगाए जान, ताकि, मतलब, आने आह्ले समें बिच जेह्ड़े पेड़ कटांदे न, उं'दी भरपाई पूरी कीती जाए, ठीक ऐ ना? ते इस वास्ते असें ज्यादा कोला ज्यादा इ'यो संदेश दिन्ने कि सारे लोकें गी, मतलब, घर घर जिन्ने बी लोक हैन, सब, मतलब, इक इक पेड़ पौधा, इक इक पौधा हर इक, मतलब, अपने जरूर लगान अपने, मतलब। एह् अरनिया म्युनिसिपल कमेटी दे वाइस चेयरमैन दा साफ आखना है कि लगभग जेह्ड़ा 200 दे करीब जेह्ड़ा पेड़ पौधे जेह्ड़े अज्ज लगाए गे न, और एह् बी आखना है कि लोकां गी एह् बी अपील कीती गेई ऐ कि अगर ओह् इक बूह्टा कटदे न ते लगभग 100 दे करीब जेह्ड़े न ओह् बूह्टे लान, जेह्दा फायदा जेह्ड़ा आने आह्ले दिनां बिच जेह्ड़ा लोकां गी लब्भी सके और एह्दे कन्नै जेह्ड़ा वातावरण बी जेह्ड़ा ओह् स्वच्छ होई सके। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै सोशल फारेस्ट्री डिपार्टमेंट दे जेह्ड़े अधिकारी न उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं, केह् पूरा प्रोग्राम जेह्ड़ा अज्ज रेहा उं'दा। जी सर, केह् नांऽ? मेरा नांऽ अमरीक सिंह, ब्लाक अफसर बिश्नाह। अज्ज जेह्ड़ा प्लांटेशन ड्राइव ऐ, एह् अरनिया म्युनिसिपैलिटी एरिया दे बिच रक्खेआ गेआ। अज्ज कारगिल शहीदां दी याद बिच अज्ज जेह्ड़ा प्लांटेशन ड्राइव रक्खेआ। मैं चेयरमैन साहब दा, इत्थै दी कमेटी दा, सारे जिन्हां ने मैं मबारक देना कि जिन्हां ने इक एह् प्रोग्राम लीकेआ और हर बंदे ने इक उपराला करना चाहिदा ऐ कि अज्ज असी बद्ध तो बद्ध प्लांटेशन करिए, तां कि जेह्ड़ी अज्ज सानू लोड़ ऐ, क्योंकि जंगलां दी कटाई ज़्यादा हो रही ऐ और प्लांट जेह्ड़े घट्ट लग रहे न। हर बंदा, जिस तरह हून मानसून सीजन चल रहा ऐ, एह्दे बिच हर बंदा जरूर इक इक दो दो प्लांट जेह्ड़ा ऐ ओह् लगाए, तां कि जेह्ड़ा ऐ हरियाली हो सके, तां कि जगह जगह जेह्ड़े प्लांट लग सकन, हरियाली हो सके और जेह्ड़ा वातावरण अच्छा हो सके। सोशल फारेस्ट डिपार्टमेंट साढ़ा जेह्ड़ा बहुत हर किस्म दे बूह्टे देना चाह्न्ने अस लोकें, ऑर्नामेंटल प्लांट ज्यादा कोला ज्यादा साढ़े लोकें अग्गें रिक्वेस्ट ऐ कि लोक लान इसी। Thank you sir. जी, साफ तौर ते सोशल फारेस्ट्री डिपार्टमेंट दी तरफों जेह्ड़ा अज्ज एह् प्रोग्राम ऑर्गेनाइज कीता गेआ ही। इक तरफा जेह्ड़ा करगिल दिवस ऐ ते पूरा देश जेह्ड़ा शहीदां गी याद करे करदा, उसी उप्पर जेह्ड़ा अज्ज सोशल फारेस्ट्री डिपार्टमेंट दी तरफों एह् प्रोग्राम ऑर्गेनाइज करियै जेह्ड़ा इत्थै जेह्ड़े 100 तो बद्ध जेह्ड़े बूह्टे न ओह् लाए गे न और लोकां गी एह् बी अपील कीती गेई ऐ कि ज़्यादा तो ज़्यादा जेह्ड़े ओह् बूह्टे जेह्ड़े न ओह् अपने घर और आस-पास जेह्ड़े न ओह् लान। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तो दिनेश सूदन। Plus reporters, 60. Palamu में गैंगस्टर प्रिंस खान का गुर्गा गिरफ्तार। संगठित अपराध के खिलाफ एक सप्ताह में ताबड़तोड़ एक्शन। रांची के रिम्स में एक सप्ताह से ठप है तीन बैच के छात्रों की पढ़ाई। विवाद का खामियाजा भुगत रहे 920 मेडिकल छात्र। हेमंत कैबिनेट में हुए 29 जन कल्याणकारी फैसलों का मंत्रियों ने स्वागत किया। कृषि मंत्री बादल पत्रलेख ने पेपर लीक होने पर 10 साल सजा और 1 करोड़ के जुर्माने के प्रावधान का स्वागत किया। प्रिंस खान का शातिर गुर्गा गिरफ्तार, अपराधी अफजल अंसारी गिरफ्तार। एटीएस ने अफजल अंसारी को दबोचा। तोपचांची में बमबारी करने का आरोप, गोविंदपुर में गोलीबारी करने का आरोप। झारखंड में संगठित अपराध के खिलाफ एटीएस ने एक सप्ताह में 109 ठिकानों पर छापा मारा, जिसमें 11 शातिर अपराधी पकड़े गए, जबकि 80 संदिग्ध सत्यापित किए गए। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फेर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें दी अखनूर च इक बारी फेर लेई आए आं। अखनूर बिच अज्ज त्रोटी जगह ऐ जित्थै शहीदें दी याद कीते जा दा। में तुसें दस्सी ओड़ां, अज्ज करगिल विजय दिवस ऐ। इस दिन दे ध्याड़े पर अज्ज शहीदें दी, जेह्ड़े शहीद साढ़े देश लेई कुर्बानियां दित्तियां जि'नें शहीदें, अज्ज उ'नें याद कीते जा दा ऐ। साढ़े कन्नै किश एनसीसी कैडेट जुड़े न, जि'नें उं'दे सीनियर बी जुड़े न, जि'नें अज्ज इत्थै श्रद्धांजलि दित्ती। किश लोक बी हैन साढ़े कन्नै, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज जीडीसी खोड़ दे जेह्ड़े एनसीसी कैडेट आए दे हे, तुस उं'दे सीनियर ओ, अज्ज तुसें इत्थै जवानें दी, जेह्ड़े साढ़े शहीद होए दे हे देश लेई, उ'नें श्रद्धांजलि दित्ती, केह् आखना चाहगे ओ? नमस्कार जी, मैं प्रोफेसर अरुण शर्मा, लेफ्टिनेंट 2 जे&के बटालियन एनसीसी। अज्ज 26 जुलाई दे दिन सारे देश विच कारगिल विजय दिवस मनाया जंदा ऐ, जेह्दे च असें कारगिल च पाकिस्तान गी मूंह तोड़ जवाब दित्ता और उसी हराइयै ते अपने जेह्ड़े एरिया हा उसी दोबारा कैप्चर कीता। उस्सै दी याद विच अस उन शहीदें गी अज्ज याद करने आं जि'नें अपने प्राण नछावर करियै ते इस विजय गी प्राप्त कीता हा। इस्सै लेई अज्ज अस अनिल सिंह हुंदी इद्धर आए हे, जित्थै अज्ज असें अनिल सिंह होरें गी श्रद्धांजलि दित्ती और बाकी आह्ले जेह्ड़े कारगिल दे शहीद हे उ'नें बी याद कीता और उ'नें बी नमन कीता, जि'नें अपना पूरा योगदान दित्ता देश दी जीत दिलाने विच। ते मेरे कन्नै कन्नै मेरे एनसीसी दे कैडेट्स जेह्ड़े न, ओह् बी अज्ज आए, श्रद्धांजलि दित्ती। और मेन इन कैडेट्स जेह्ड़े न, उ'नें च एह् देशभक्ति दी भावना भरने च बड़ा बड़ा योगदान दिंदे न एह् ले प्रोग्राम। ते में तुं'दे माध्यम कन्नै बाकी बी जेह्ड़ी जनता ऐ, उ'नें बी एह् दस्सना चाह्न्नां, उं'दे अग्गें बी रिक्वेस्ट करना चाह्न्नां कि ओह् अपनी जनरेशन ऐ जेह्ड़ी अगली, उ'नें बी देशभक्ति दी भावना भरने लेई इं'दे शहीदें दे बारे च दस्सन, उं'दी शहादत दे बारे च दस्सन, ताकि उं'दे बिच बी देशभक्ति दी भावना आए और साढ़ा देश अग्गें तरक्की करै। शुक्रिया। साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां साढ़े जवान देश पर सरहद लेई, मतलब सरहद पर बैठे न, देश दी रक्षा करा दे न, केह् मैसेज देना चाहगे तुस उ'नेंगी? अज्ज दे मौके पर सारें कोला पैह्लें मैं इ'यै गल्ल आखूं कि शहीदों की चिताओं पर हर वर्ष लगेंगे मेले, वतन पे मिटने वालों का यही बाकी निशान होगा। अज्ज दे करगिल दिवस उप्पर अज्ज इत्थै इक प्रोग्राम रक्खे दा हा मलाल च। अनिल मन्हास होर साढ़े इस इलाके जेह्ड़े शहीद होए दे हे करगिल बिच। अज्ज साढ़े कन्नै प्रोफेसर अरुण होर न, उं'दी टीम पूरी जेह्ड़ी एनसीसी दी आई दी ऐ साढ़े कन्नै। साढ़ी टीम बाकी आह्ली, साढ़े सीनियर नेता जेह्ड़े बीजेपी दे, ओह् बी आए, होर स्थानीय लोक आए। अज्ज उ'नेंगी पुष्पांजलि करियै अज्ज दे मौके पर सारे शहीदें गी याद कीता गेआ और सत सत नमन कीता उ'नेंगी कि जि'नें लोकें साढ़े देश वास्तै शहादत दित्ती। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि बारां जेह्ड़ियां ओह् पैह्लें बी साढ़े इलाके च बड़ियां होइयां हिंदुस्तान कन्नै पाकिस्तान दियां, लेकिन अज्ज जेह्ड़ा 1999 च करगिल युद्ध हा, ओह्दे असें अक्खें दिक्खे दा जेह्ड़ा साढ़ा ओह् ऐ, और ओह्दी अस अपने देशवासियें दी और इन शहीदें दी अस बड़ी बड़ी मबारख दिन्ने आं। और जि'नें उस मौके उस पाकिस्तान दी उस एड्डी बड्डी उच्चियें प्हाड़ियें पर जाइयै उं'दा दंद जेह्ड़े तोड़े हे और उं'दा मूंह तोड़ जवाब दित्ता हा। और ओह्दी बदौलत गै अज्ज जेह्ड़े साढ़े लोक, जेह्ड़े बार्डर दे लोक, और अमन चैन कन्नै इस इलाके बिच र'वा करदे न। और इस मौके पर में इ'यै आखूं कि जेह्ड़े प्रोफेसर साहब अपनी टीम लेइयै एनसीसी दी, और बी जेह्ड़े साथी जेह्ड़े कालेज बच्चे पढ़दे न, और बी साढ़े इलाके दे जेह्ड़े नौजवान, उ'नेंगी इ'यै अस इक मैसेज देगे कि सारे लोक जेह्ड़े हमेशा देश ताईं जेह्ड़ा ओह् अपने सैनिक ताईं भर्थी होने ताईं हमेशा त्यार होन, क्योंकि देश वास्तै जेह्ड़ी ओह् आन बान शान वास्तै साढ़ी नौजवान पीढ़ी हमेशा त्यार रेही ऐ और आने आह्ले टाइम बी जेह्ड़ी ओह् त्यार र'वै, ताकि साढ़े देश कन्नै जेह्ड़ा दुश्मन ऐ जेह्ड़ा ओह् कदें बी जेह्ड़ी साढ़े कन्नै जेह्ड़ा मूंह चुक्कने दी जेह्ड़ी हिम्मत निं करै। जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े न जेह्ड़े इत्थै श्रद्धांजलि देन आए दे हे, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, युवाएं गी तुस केह् मैसेज देना चाहगे ओ अज्ज दे दिन पर? दिक्खो, अज्ज जेह्ड़ा करगिल विजय दिवस ऐ, एह् साढ़े वास्तै इक बड़ी गर्व दी गल्ल ऐ। और जेह्ड़े हिंदुस्तान दे शहीद न, उं'दा साढ़े उप्पर इक बड़ा बड्डा कर्ज ऐ। और जिन्ने बी साढ़े जुवान न, उं'दे वास्तै इ'यै संदेश ऐ कि असें अपने शहीदें कोला इक प्रेरणा लैनी ऐ कि उ'नें किस तरीके कन्नै, ओह् बी कुसै मां दे लाल हे, उस कोख दी अस प्रणाम करने आं जित्थूं ओह् लाल पैदा होंदे न, और अपनी देश दी रक्षा वास्तै, अपनी मातृभूमि वास्तै अपने प्राण तक निछावर करियै इस हिंदुस्तान दी सरहदें दी रक्षा करदे न, जेह्दी बदौलत अस लोक अपने घरें बिच आराम कन्नै नींदर कन्नै सौन्ने आं, सुरक्षित रौह्न्ने आं, और कोई बी दुश्मन जेह्ड़ा ऐ, ओह् हिंदुस्तान दी तरफ अक्ख पुट्टियै दिक्खने दी हिम्मत निं करदा। उस अगर कुसै दी देन ऐ, तां साढ़े शहीदें दी देन ऐ। और अज्ज तक हिंदुस्तान आज़ादी दे लेइयै और आज़ादी दे इतिहास दे बाद बी जदूं जदूं पाकिस्तान ने जां दुश्मन देश ने हिंदुस्तान दी तरफ नज़र चुक्कने दी कोशश कीती ऐ, साढ़े शहीदें उं'दा मूंह तोड़ जवाब दिंदे होए और अपने प्राणें दा बलिदान देइयै, अपने खून दा कण कण इस धरती पर नशावर करियै इस देश दी रक्षा कीती दी ऐ। साढ़े उप्पर उं'दा जेह्ड़ा कर्ज ऐ, अस ओह्दा कर्ज दा कदें बी अदा निं करी सकदे। अपने जीवन दे बिच अस कदें बी उं'दा कर्ज जेह्ड़ा नेईं उतारी सकदे। और साढ़े युवा जेह्ड़े न, उं'दे कोला इ'यै प्रेरणा लैनी ऐ कि साढ़े अंदर बी, अपने अंदर राष्ट्र भक्ति दी भावना जेह्ड़ी पैदा करनी ऐ। अस भामें वर्दी बिच होचै जां नेईं होचै, सारें गी एह् वर्दी पाने दा सौभाग्य नेईं मिलदा ऐ, लेकिन अस वर्दी च होचै जां नेईं होचै, साढ़ा 24 घैंटे हर टाइम जेह्ड़ा ऐ देश वास्तै होना चाहिदा, क्योंकि ओह् आखदे कि देश हमें देता है सब कुछ, हम भी कुछ देना सीखें। असें हर बेल्लै अपने देश वास्तै, अपनी देश दी रक्षा वास्तै त्यार होना चाहिदा और अपने जवानें दा, शहीदें दा मान सम्मान जेह्ड़ा ऐ ओह् करदे रौह्ना चाहिदा, ताकि उं'दी आत्मा जेह्ड़ियां न ओह् शांत मिलै उ'नेंगी और गर्व कन्नै जेह्ड़ा ऐ सीना चौड़ियै हिंदुस्तान दे नौजवानें चलना चाहिदा। असें इं'दे शहीदें पर गर्व ऐ और अस इ'नेंगी बार-बार शत-शत नमन करने आं। जै हिंद, जै भारत। इक साइड युवा जेह्ड़े न साढ़े, किश युवा न नशे आह्ली साइड जा दे न, नशा करा दे न, दूई साइड साढ़े जेह्ड़े किश युवा न ओह् देश दी सरहद लेई रक्षा करा दे न देश दी। कि'यां दिखदे ओ तुस इसी? केह् मैसेज देना चांह्दे ओ जेह्ड़े नशे करदे न? दिक्खो, नशा जेह्ड़ा ऐ ओह् बड़ी खराब चीज ऐ और में नौजवान साथियें गी आखूं कि जेह्ड़े नशे च अपनी बर्बादी ऐ, अपने माता पिता जिसलै बच्चे गी जन्म दिंदे न, उं'दे बड़े ख्वाब होंदे न, और जेह्ड़ा बच्चा नशा करदा, ओह् सिर्फ नशा करियै अपना आप तबाह निं करदा, ओह् अपने माता पिता दे सपने, अपने जेह्ड़े परिवार आ, उं'दे भविष्य और उं'दी आने आह्ली जेह्ड़ी पीढ़ी ऐ, ओह्दा भविष्य ऐ जेह्ड़ा, ओह् खराब करदा ऐ। अगर उ'नें नशा करना ऐ, तां उ'नें देशभक्ति दा नशा करना चाहिदा। अगर उ'नें नशा करना ऐ, उ'नें भगवान दे नांऽ दा नशा करना चाहिदा। अगर उ'नें नशा करना ऐ, उ'नें समाज सेवा दा नशा करना चाहिदा। उ'नें ओह् नशे करने चाहिदे जेह्दे कन्नै समाज दा और उं'दे परिवार दा भला होऐ और उं'दा नांऽ रोशन होऐ। ओह्कड़े नशे कोला दूर रौह्ना चाहिदा जिं'दे कन्नै अपनी बर्बादी होऐ। तुस दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़ा बी इक बच्चा नशे च जंदा ऐ, उं'दा परिवार जेह्ड़ा ऐ, ओह् किस तरीके कन्नै ओह् उ'नेंगी यातनाएं दा सामना करना पौंदा और उं'दा पूरा सिस्टम जेह्ड़ा खराब होई जंदा ऐ। इस करियै अस सारे नौजवानें गी इ'यै मैसेज देगे कि नशे कोला जिन्ना दूर होई सकै इन्ना रौह्न, ताकि जेह्ड़ा उं'दा भविष्य खराब नेईं होऐ। में तुसें दस्सी ओड़ां कि अज्ज त्रोटी बिच जेह्ड़े शहीदें दी याद कीता गेआ करगिल विजय दिवस पर, जेह्ड़े इत्थै लोक आए दे हे, उ'नें नौजवानें गी एह् आखेआ कि नशे कोला दूर र'वो और देशभक्ति लेई हमेशा अग्गें आओ। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाऊ, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी तरफ तजवाल इलाके दे बिच ऐ। तुसें में सनाई ओड़ां कि इत्थै सोनू सिंह होर न, जेह्ड़े ऑर्गेनिक खेती दे नांऽ कन्नै मशहूर न। सोनू सिंह होर जेह्ड़े न इक फार्मर न, जिला कठुआ दे वाहिद ऐसे फार्मर न जेह्ड़े पूरी तरह कन्नै ऑर्गेनिक खेती करदे न। में तुसें तस्वीरें दस्सना चाह्ङ कि लगभग 8 कनाल दे बिच इ'नें अलग-अलग प्रकार दी सब्जी जेह्ड़ी ऐ ओह् लाई दी ऐ, जेह्दे बिच तुस फ्लैश बीन दिक्खी सकदे ओ, खीरे ऐ, मूली ऐ, धनिया ऐ, पालक ऐ और एह्दे कन्नै-कन्नै जेह्ड़े करेले दी सब्जी बी इ'नें लाई। गाह्क जेह्ड़े न ओह् बी शैह्र दे बी पुज्जे दे न और जि'यां तुसें सनाई ओड़चै कि लगातार सोनू सिंह होर मेह्नत करा करदे न और इं'दी जेह्ड़ी उसी दिक्खियै, ऑर्गेनिक खेती गी दिक्खियै कुछ लोक बी इं'दे कोल सब्जी लैन पुज्जे दे न। पुच्छने आं कि कैह्दे आस्तै आए दे न और किन्नी दूरों आए न। जी सर, केह् नाम थुआढ़ा? हां जी सर, मेरा नाम है हरबख्श सिंह है जी। हरबख्श जी, कुत्थों आए ओ? मैं कठुए चों आया जी, बाजार च, मेन बाजार चों। जी, जी। अस सोनू सिंह दे कोल सब्जी लैन आए आं, ऑर्गेनिक सब्जी। केह् खास केह् ऐ ओह्दे च? खास एह् ऐ कि बाजार जो बी सब्जी खाओ, ना ओह्दा टेस्ट ऐ ते ना ओह् सब्जी स्वाद बनदी ऐ। ते सुनने च आया कि जिन्ने बी सब्जी ऐ बाह्र, साढ़े बाह्रों आए, यूपी च लोक आए दे न, ओह् सब्जी दरेआ च लांदे न, यूरिया बड़ा यूज़ करै करदे न, जेह्दे कन्नै लोकें गी बड़ी प्रॉब्लम होआ दी ऐ। यूरिक एसिड लोकें दा मैक्सिमम बधा दा। ओह् सब्जी खाने लायक गै निं ऐ। सब्जी दा कोई टेस्ट निं, कोई बी सब्जी खाओ, ओह्दा स्वाद ही निं आंदा। ते असें कुसै नाल, अपने सज्जन नाल गल्ल कीती, ओह् आखदे सोनू सिंह होर साढ़े हैन, ओह् इत्थै सब्जी ला दे न ऑर्गेनिक। अस स्पैशल इसी टैम लेआ एह्दे कोलों असीं, ते एह्दा फोन नंबर लेआ कुसै कोल, ते चेचे असीं 5-6 किलोमीटर चलियै ते एह्दे कोल आए आं। ते हून एह्दे कोल सब्जी लैन, अज्ज लेई जान, ते हून एह्दा कार्ड लेई लेआ असीं, ते आखदे सानूं फोन करी ओड़ो, अस पैक करियै ते थुआढ़ी सब्जी रक्खी ओड़ेआ करगे। इं'दा बड़ा शुक्रिया, बड़ा धन्नवाद, जेह्ड़े तुहानू ऑर्गेनिक सब्जी सानूं खला दे न। बिल्कुल, एह् नौजवान कम्म करा करदे न, केह् आखगे, होरें बी सिक्खी महाराज, लैनी चाहिदी। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ जी। एह् नशे दे पंजे लोक करा दे न, कम्म काज करदे न। ओह् सोनू सिंह होर सब्जी ला दे ते दिक्खो जी, अस 5-6 किलोमीटर दूरों आए आं, इं'दे कोल पैक पेदे न, लोक पैक कराई सब्जी पेई दी ऐ। सोनू सिंह दा बड़ा धन्नवाद करने आं कि इ'यै जे होर लोकें गी कैंप लान, लोकें गी सखान जिमींदारें गी कि ऑर्गेनिक सब्जी दा कम्म करो। ते होर एह्दी साढ़ी जेह्ड़ी एग्रीकल्चर साढ़े ऑफिसर साहब न, एह्दी मदद करनी चाहिदी। ते सब्जी अच्छी ऐ, सेह्त वास्तै अच्छी ऐ, हैल्थ वास्तै अच्छी ऐ। होर साढ़े सब्जी एह्दी मदद बी करनी चाहिदी बचैरे। आना चाहिदा, आना चाहिदा, आना चाहिदा। ठीक ऐ। बिल्कुल, एह् काफी दूरों, 5-6 किलोमीटर दूरों चली आए दे। इ'नें बी सनाया कि सोनू सिंह हुंदे बारे च इ'नें सुने दा हा, और कुतै ना कुतै इं'दी जेह्ड़ी सब्जियां ऐ, में तुसेंगी तस्वीरें च दस्सना चाह्ङ कि टोटली ऑर्गेनिक सब्जियां जेह्ड़ियां न, जेह्ड़ी सेह्त आस्तै ठीक होंदियां न। और तुस तस्वीरें च दिक्खा करदे ओ कि बिल्कुल ताजियां सब्जियां जेह्ड़ियां सोनू सिंह होर इत्थों खेतरा चा तोड़ियै दिंदे न। साढ़े कन्नै जुड़ा करदे न इसलै सोनू सिंह होर। इक बारी में तस्वीरें च तुसें दस्सना चाह्ङ कि समान जेह्ड़ा सब्जियां लैन शैह्रों दूरों दूरों लोक इं'दे कोल आंदे न। और अज्ज इक साथी होर हे जेह्ड़े पैह्ली बारी पुज्जे न, और इ'नें सनाया कि कुसै ने, इं'दे साथी ने सनाया कि सोनू सिंह हुंदे कोल सब्जियां लैंदे न और अज्ज एह् बी लैन पुज्जे न। सोनू सिंह होरें पुच्छने आं कि कि'यां मोटिवेट होए न। और तुसें सनाई ओड़चै कि न्यूज़ 18 ने इक बारी पैह्लें बी सोनू सिंह हुंदे बारे दर्शकें गी दस्सेआ हा और शैह्र दे काफी सारे लोक जेह्दे बाद इं'दे कोल आए हे। और अज्ज सोनू सिंह हुंदे कन्नै इक बारी फिर मलाटी करने आं, पुच्छने आं कि सोनू सिंह होरें इसलै केह् नमां लाए दा ऐ। जी सोनू सिंह जी। जी, ते पैह्लें बड़ा बड़ा सुआगत करना न्यूज़ 18 चैनल दा कि जेह्ड़े, चलो, साढ़े छोटे दे किसान तगर पुज्जे न, तां बड़ा बड़ा एह् शुक्रिया अदा करना कि चलो, कि साढ़ा बी कुतै माड़ा मुट्टा नांऽ बनदा ऐ कि में जेह्ड़ी सब्जियां लाई दियां, सारियां ही ऑर्गेनिक लाई दियां। मूली ऐ, पालक ऐ, भिंडी ऐ, ते तोरी ऐ, घिया ऐ, लौकी ऐ, ओह् बैंगन ऐ, बीन्स ऐ, होर बी काफी सारी सब्जियां जेह्ड़ियां। ते मेरे कोल ते बुद्धि दे, चड़वाल दे, ते दयाला चक तक काफी ज्यादा डाक्टर बी आंदे न। अज्ज सोहे बी आए दे हे दो तिन्न डाक्टर, ते ओह् बी सब्जी लेई गे न। सरकार ने कदी कीता सम्मानित तुहानू? हां, सरकार ने, साढ़े एलजी, साढ़े गवर्नर साहब ने, जेह्ड़े मनोज सिन्हा न, उ'नें मिगी दो बारी सम्मानित कीता। चट्ठे साढ़ी यूनिवर्सिटी ऐ एग्रीकल्चर दी, उ'नें दो बारी सम्मानित कीता। ते इक इ'यां बारी मदद कोई जेह्ड़ी ऐ, कोई होआ करदी ऐ? मदद इ'यो ही ऐ डिपार्टमेंट की तरफ, उं'दे तरफ से एह् ऐ कि माड़ी मुट्टी होआ दी ऐ। नेईं, खाली सद्दियै हार गै पौंदे जां कोई फाइनेंशियली बी कोई मदद? नेईं, नेईं, फाइनेंशियली कोई मदद निं होई ऐ। हाले फाइनेंशियली कोई मदद निं होई ऐ। चलो, लग्गे दे आं आस्ता आस्ता, जिन्ना साढ़े कोल होंदा करा। गल्ल पुच्छां, नौजवान कुतै दिक्खियै उम्मीद उ'नेंगी बंधा करदी कम्म दी, केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा जेह्ड़े नौजवान नौकरी पिच्छें लेइयै ते टाइम बर्बाद करी ओड़दे न अपना? चलो, नौजवानें गी मेरे इ'यो ऐ कि संदेश ऐ कि चलो, जेह्ड़े बेचारे उद्धर उद्धर भड़कदे न, कोई आखदे कि सानूं नौकरी निं ऐ, कोई रोजगार निं ऐ। चलो, जिं'दे कोल नेईं बी ऐ जगह, ओह् अपने छत्त पर बी सकदे न। ते नेईं कुसै गी अगर नेईं पता लगदा, मेरे कोल आइयै कोई बी सुझाव लेई सकदा, जिसलै मर्जी आई सकदा। लोकेशन एह् ऐ कि एह् ऐ जेह्ड़ा इलाका ऐ जित्थै मेरी जमीन ऐ, जित्थै में सब्जी लाई दी ऐ, तरफ तजवाल, वार्ड नंबर 12, तरफ तजवाल। इत्थै कुसै बी पुच्छी लैओ कि सोनू सिंह जेह्ड़ा सब्जी लांदा, उं'दे कोल जाना, इत्थै पुज्जी सकदा। कोई चीज दी बी ट्रेनिंग चाहिदी ऐ, कोई चीज बीऽ नेईं मिलदा ऐ, ओह् सब में तुसेंगी दोआई सकना। होम डिलीवरी बी रक्खी दी? हां, होम डिलीवरी बी ऐ। होम डिलीवरी पैह्लें नेईं रक्खी दी ही ते गाह्क मेरे बेचारे आखदे, केई बार होंदा अजकल लोकें कोल टाइम बड़ा घट्ट ऐ, ते हून में होम डिलीवरी दा टाइम रक्खी ओड़े दा 1 तो 3 बजे दे बिच बिच। फ्री ऐ? हां, फ्री ऐ, कोई एक्स्ट्रा चार्ज निं ऐ। शैह्र दे बिच बिच पजाना? शैह्र दे बिच, यानी कि कोई 4-5 किलोमीटर दे बिच बिच free of cost home delivery. अपने कन्नै कोई नौजवानें गी रोजगार? हां, मेरे कोल कोई 10-12 मुड़े न जुड़े दे, जेह्ड़े आंदे न सवेरे, कोई 10 बजे नाल आंदे न ते कोई चली जंदे, कोई 6 बजे नाल चली जंदे न। बहुत अच्छी इ'नें गल्ल कीती। इ'नें आखेआ कि कुतै ना कुतै नौजवान जेह्ड़े अज्ज दे वक्त च पढ़ी लिखी जंदे न और लेकिन नौकरी दे पिच्छै कुतै ना कुतै ओह् अपना वक्त इक चाल्ली बर्बाद गै करी ओड़दे न, क्योंकि नौकरी इन्नी सरकार देई निं सकदी। कुतै ना कुतै उ'नें लोकें गी बी सोनू सिंह हुंदे कोला सिक्ख लेइयै ते अपना कम्मकाज खोलना चाहिदा। और सोनू सिंह होरें इक बड़ी अच्छी गल्ल आखी ऐ कि रोजगार दा साधन कुतै अवसर नौजवानें आस्तै बी पैदा करा करदे न। और बड़ी इक गल्ल होर इ'नें सनाई कि ऑर्गेनिक खेती जेह्ड़ी टोटल सोनू सिंह होर करदे न, बड़ी सारी वैरायटियां इ'नें लाई दियां न। और इ'नें इक होर गल्ल इक बी आखी ऐ समाज आस्तै, टोटल इ'नें सनाया कि शैह्र दे लाग्गै लाग्गै 4-5 किलोमीटर दे एरिये दे बिच जेह्ड़ा ऐ free of cost home delivery जेह्ड़ी ऐ देआ करदे न। और इक बड़ा अच्छा स्टैप ऐ सोनू सिंह हुंदी तरफा। और उम्मीद रखगे नौजवान जेह्ड़े बाकी बी इं'दे कोला सिक्ख लेइयै ते अपना कम्मकाज करङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।